अरे साली का कहीं चूमे के बात बता मर दे खींचो सारा बा कहीं के खींचो कालो राती के बतियले बा बाद में हमारा के पाछा से पाछा सटा के सुता के अब माई से क्या तो माई से कौन माई से बाल देखा फूफा के बहिन भाई फोन कइले रही रे बाल देखा काहे के ओह नो अरे बाल देखा ले काहे के दिखाई कस्टमर कर रहे का कैसे बते मैडम हां छिना तो हो रखले बारा रखला ली का रखले बना रसियन पटाए रे बारा तू भाग जक से कस इको हम पापा को मंजे खती आई सीख देलो का भगा दे देलो घर से तार पापा ई सिखैले बना और कुल बुदिया नहीं खा सिखैले तारा चुमा देले बाले रे बहंगवा के लगा तो मोयो तारी छिना दर का फसली लगाई देले राती हो रानो ए रानी लूट ले ली स चुम्मा ले ली स तार माय के भतार खोज देनल जे ओनन ताके लूट के मारब अरे चले लू डगरे आता नदी बीच नैया हिलोर मारे करी हैया ए गोरी हिलोर मारे सारा मेहरारू रह के आ कुल तावा तगाड़ी लेके कोरा सिवान में चले के पड़ता हमारा लेखा खत्म आदमी या खत्म नसीब वाला के होई का हो भौजी ई कुल कहां लेके जात रह छोड़ा ना का करबू देख के लागत बगैचवा में पार्टी मनाइबा हमरा पूरी बाप रे देसीला मुर्गा हो का ए जी सूखल चाउर के सारा ठेकाने नहीं खे तू कहत देसीला मुर्गा गैस लेके कराही लेके कर देसीले मुर्गा चाहे मछली बना के दे बगीचा में पार्टी मेहरारू इतना कुफुत क देले बिया के हम बिया गइल बानी का करबू कोनो बात नहीं कि चल हम बानी ना हम तारा के बनाई खियाई मुर्गा मछली ऐसे भी हम बड़ा चोट से खाई ना निकाल जा मसाला ले आओ भौजी कुल व्यवस्था बा ठीक न इतना कबार देती है मेहरारू हमरा के का बाप रे बाप कुल व्यवस्था कुल बा कुल सब कुछ लेके आइल बड़ो कुल देखो मसाला उसाला कुल लहसुन प्याज कुल चल ओहो थरियो बर्तन बा हां देखो अब चिंता के छोड़ दो आदमी कहला माई मुओ मौसी जियो मेहरारू मुओ भौजाई जियो भौजाई जी अरे उ रहल ना रहल कुल बराबर बा भौजी आ देखो कौन है कि बेलनो लेके आई आय हो बेलना बेलना रही तबे ना गच्चा कूटे खातिर कोची नहीं वही में धा के नमक अरे मरचा प्याज धक खनाई तब अरे मर तो सिवान में लाज शर्म नहीं खेला लाज शर्म कौन लाज शर्म कौन प्यार रहेला देवर भौजाई में केहू के हमन अपन साला मुन मना ली जाला कोई कहवना जगह जा हमनी के उ खिएरा आरी में जे हमन बनेला मनाली जगह इतना फ्रेश से मुर्गा देसीला मछरी कोनो फिक्स नहीं मुर्गा बनी की मछली बनी बनी जरूर हम रह ना हां ना हाय देखत कि ना छोड़ नटवा ते हम मुरम दिल बार नोट हमनी खा खातिर का मर्दम जा तो नहीं आई पेशाब करे मुद्दा मुहावे पे हमनी के मुद्दा माने हाय मु तो होश जगह बा कितना फ्रेश जगह बा कोड़ उतरे खोदल हो माने चुरा के लिया तनी तू और हमारा घर बाटे का कैसे गमक चल जाता का आज हम चलत नहीं तो कि तू जुट गइलू ओहो सरवा आके चल गइल फिर कोनो यसन कोनो सुनसान जगह में तो ओइजा चल जाओ बताओ हो छिनार काहे कि कैसन तू फोन करे वाले रही रे मारी हां तोरा के ना चुमा देल रे ओसे तो भगा देनी तोरा चल दे मक से जे सुन लागता ए तार के बतार को तो ढोर के में पिलुआ पड़े ओ बतर काटो ता ढोर के में पिलुआ पड़े सब छिना जिन हम बतार पे नजर कर रही है रारो कोबो पिलुआ के जन्म पाइबू हो छिना रो पिलुआ के जन्म पाइबू तोरा के लिबलू बोले रहे रे रावी तू बोले बाप रे बाप के सोझा अरे बता दरा सुधा हे मर तो अतरा हाय मारत का तू बतियाव होले जा खेत में लतियावता का के रे तार मारदा का तार मारता कहां मर गई ए सरवा कान के बहिरौ का आई बहिनी घर से घुरे हो बक रख ले बा यही दूर पर रख ले बा
कौन गुरौआ? हाँ कौन गुरौआ? पश्चिम टोला घुरा हुआ वो का नाम है? तार मारता देखो चूल्हा ले जाके वही में मनाली बनावता। हमरा के सीमेंट में कर देले बा। मनाली चल गइल। मनाली नहीं गई हाँ। गइल बा औ ढेरवा पाके ना हरन जा शंभोरी लक्ष्मणोरी हाँ। उनकरे बगीचा में जाके कहता कि आज जौन कुछ बने तौर कुछ बने अकेला ही नहीं के घुरा हुआ बिया लाल लाल साड़ी पहन के लिया बाबा हो। ये भोसड़ो ठीक तो ले बा गलती कर देनी बता के। तो मस्का कॉले है गंदा बात कहबे ओकर बारे में उ रखी दे कोनो के। हां हे माते हाय मुंह से जवान भी बात ली करन गलत बात ली करन आप जाए सूती आराम करी। जी तो भागल बा ओरा के हम कहां खोजी रे सूती। और तो की तो दूसरा तो भागल बा जा दे 200-400 रुपया और दे दे और के जो छिनरा मनाली गोइल बाबू तर काटा के जो के अबे ले आवत है। देखा भौजी हम तो ले मरीचा खाना तनी ना आ प्याज आ तब जाके एकदम ऑर्डर दे देले बनी लेग पीस वाला दोनों ले नोचा नोची कर खाए एकदम अपने हाथ से खियाता है। अपने हाथ से क्या रे दमरवा कौन है सरवा कौन है कर बोहिनी का कौन है तार फूट के जीभिया कटा कर अरे छिनारी ए जी करे अरे बोल दे रे हम तो नहीं भाई भाई ओए हो तो भाई रह तू तो इतना दुख ना होई तू चटनी पिसत रहा से बताओ ओ जीव धाक नीबू गार दे बाबे सब के बन गया ये भौजी चुमा दे बाबू और फोन पर के चुमा देले बा तू से हम कहने वाले इनके चुमा देवे के तो सामने बाड़ी तो हम फोनवा पे काहे के दी ए भौजी तो का अरे पगला पूरी दोदारे कटले भी हुआ था भौजी मुंह लगता तो तैले बा देखा तारू ना तारा सोझाई नहीं के आवरे भागत वाले छोड़ के हमारा के तलाक दे बारे रे के तलाक हमारा के तलाक दे बारे घर से बाहर खाए बनाए में तलाक देवे के बा कहीं भूज भाज के मुर्गा जवानी हमारे के परपराता के वही तरह जवानी अब परपरात रही से पकड़ाएंगे जी ए पगल मार के मार जा मार ना हो साथ बुखार इनका तो टाइम बुखार यही दुख है। नोच के इनका नोच के खाई यही दुखिन 4 गो लड़का वाले इनके राख ले बका ऐसा मेरा कौन जरूरत नहीं खे हम बंद बनाए खेल खती का जरूरत वाला की रखला के हम खुद बना तो मरद के हाथ के मुंह मोरे चल बलु हम होई गोरोवा टेढ़ो खबे ना कर चल तो बात तू रे ए भौजी देखा तारा तू बाड़ू ए जाता ओए फोन मार तो गोद मारते तो आके हो भगानु है जैसे यही दुखिन मगिया फोड़ दे जब तू कहबुई फोड़ दे ओ दैया अभी गैस 12 ले नहीं खेतले जर गइलू दरा अभी मरजा खात रही जा आ लहसुन प्याज खान के अबे देसीला मुर्गा आइल नोचा नोची करत जे दुनिया करा जो गलो कैसे मार सकला है पागल है का ए बिया भइल बा में के सोयन ना तो कहियन जयन हम ना रतिया के सोयनी ये तेरी मुंह में लुगवा के ठुसेला कुल बता दो और कुछ ना ठुसेला लुगा ठूस के कर जाने चुप रहा हम ठीक रहा हम ओए हो अरे दादा हो